जय बोलिए परिणय धाम की। अब दादे रोहतास करे नखत बना रे सावले हुया क्यों कितरी बैठ। क्यों नखत बना में इतनी करामात है, जबकि सिद्धि पुरुष देव है। सिद्धि पुरुष देव है, तन मन सेवा करिया और आपोने भगवान मिनख बणार मेलियो और कितो फूटरो मिनख बणायो। फिर बाद रे मांय नखत बना री दादे भगता सिद्ध रो सेवा रो मौको दीनो है। तो इयों री सेवा तन मनूं करिया और शीतल और करिया, निर्मल और करिया सेवा। क्यों आजकल रा टिंगर घणाई है, दिन भर तो कमठे रो धंधो करी और शाम ने धणी खने हाजरी मांगी, कारीगर खने, ठेकेदार खने उधार। कई के मने हाजरी दे, जण वो 400 रुपया काढ दिलाई तो 400 रुपया ले परो ठेके माथे जाई, ठेके माथे जार एक पौलियो ले बेरी, एक पौलियो चेपी मोर जणे कई मूंडको बणियो न अजे। दूधड़ो खोल मोर चेपी, जणे कई हाँ, थोड़ो मूंड बणियो है। तीजड़ो ही मोर चेपी, के हमें मूंड पूरो बण गयो। तीन पौलिया पी परो मूंड बणार बठूं रवाने हुए। अब जितने रात री 10 बज जावे, 10 बजे नी जकी टेम में दुकानों ही बंद कर दे। और कोई सब्जी बेचण वाला ठेला वाला छिड़िया बिचड़िया एक आधो रे, बीर खनूं जार सब्जी लेवे किले भरी, के सब्जी कर दे 1 किलो, वो सब्जी तोल दे। अर वा सब्जी भी हाथ में लियोड़ा रोड रे माथे, रोड रे माथे फिरे ठाला भूला। आधी रात रा टेम 11 बजे जिते ने अब घर रा टाबर है जके अडिके के पापा घरे आवे है और सब्जी लेन आई, हरी सब्जी बणाओ जीमो। पापा ठाला भूला पहले ही मूंड बणा ले, रोड रे माथे उबा रे, वो मूंड बणा ले। अर अठीनूं गाड़ी वाला, ट्रक वाला आवे, टीटा देवे, ठालो भूलो आगो को होवे नहीं। जज पिण ऊबो रह गया, कलटो जज। कदे आगो को नी। ट्रक आलो मन में विचार करे रे के मारे कई कोनी, लेकिन मारे हाथों मौत दी। दूरा घणा जे ट्रक आलो नीचे उतार दे, एड़े भिजोड़े मौसम में मूंगियो भरियोड़ो, 60 टन वजन घालियोड़ो माथे, 60 टन नीचे उतरे पटड़ी हूँ जणे टायर पूरा पूरा मों बह गया। लेकिन तोई भी वे ने बचावे दोरो होई। नखत बना दादो बहुता सिद्ध के आ आदत छोड़ दिया। भगवान आपों ने फूटरो मिनख बणायो है। काजू खा, किशमिश खा, बिदोम खा, हिंगोडोरी हेवो खा, लाडू खा, देसी घी में रोटी जीम। लेकिन ई गंदी चीज रे नेड़ा मत जाया रे भाइयों। ई गंदी चीज रे नेड़ो जावणो की को वेला नी। और एक पियो रे बाद में अशुद्ध बोले, पीन मूंड पिनार के अशुद्ध बोले, गलत है रे भाइयों, शुद्ध बोलो। अब जितने रात री 12 बज जावे, जार घराली ने हिलो करे, अर बा उठे, भाई पतिदेव आ गया। मैं उठे पतिदेव ने कहे, पतिदेव रोटी जीम लो। कि यार कैसी रोटी है यार, ताजी सब्जी ले रहा है, ताजी सब्जी बना। अब वा ताजी सब्जी बनाओ रात री 1 बजे ने। ताजी सब्जी बनार बेरी ने घाले बैठो जीमे। क्यों जीमे तो कुण? अर बा सब्जी बनाई रह जावे, घर में रोलो घाल दे, जितने डेन डोकरी हुता रहे, वी उठ जावे। के टिंगरो क्यों लड़ी जावो रे? तो माई तो री नींद खराब कर दे। इण चीज हूँ बचन रिया। नखत बना रो दादे बोलता सीखो, ओ ई कहणो है। और नी पतो तो आपो आपरी भावना है। बोलिए सिद्धराज सोलंकी महाराज की। तारापीठ में चंद्रमा। अरे जोरापीठ में धाम। नाम लेऊं नखतेसरो, हे पूर्ण करे सिद्ध काम। कवि कल्पना करी, तारों बीच में चंद्रमा, धणी झोरों बीच में धाम, नाम लेऊं नखतेसरो, पूर्ण करे सब काम। इसी प्रकार रो पूर्ण काम करे, किणरो करे? हाचे मनों हिलो करे, जिकरो पूर्ण काम करे। गौ, किन्या, ब्राह्मण, गौ और किन्या ब्राह्मण जिकोरे हिले रा हाजर है। आ मती जाणिया के गौ किन्या री हाजर है और ब्राह्मण री हाजर है। ब्राह्मण थारो शरीर है नी, जको ब्राह्मण कर। घट रे मां ब्राह्मण कर ले रे, लो होनी थारो प्रेम भाव। अब किसी प्रकार कोई कल्पना करी कहीं के, हे परम धाम धणी नगर पनोती। ओ धणी मारा गढ़ लोद्रना ढोकी गाम रे, गाम रे। बोलिए बहुदास राधे की। भगवता सदादे की, निरंजन बाबे की। धन्यवाद है भक्तों ने, जिके प्रेम भाव जय बोले नी, जिको ने दादो भभूता सिदर नखत बना। कलजुग रे मोने इसी प्रकार रा देवता है, अर लो करे हाचे मानो तो केसो जी कोम है नी। सुबह ने कोम पड़ जावे, शाम ताई कोम होणो चाहिए। वो कोम नखत बना बिल जरूरी करे है। जिके करियो जको ने ध्यान है के वास्तव में नखत बना कलजुग में देवता है, मारो हीलो हुणे है। क्या? अब नखत बना री इसी लीला है, जकी सुबह ने ऐसो काम पड़ गई के भैड़ा कोई धंधो नी, और अब काई करो? केवे नखत बना, एक खने रुपियो कोनी, आज धाम माथे जावणो है। पण इने धाम जावणो है, खने कोनी एक रुपियो ही। जा हो कीकर? पाळा तो पोंचो कोनी, क्यों भाण गिरेगी। और बना कीकर ले जाई? आज मेले जाईजे कोनी। जिते ने नखत बना री कृपा हुवे, हीलो कर दे के ले मेले रे मो जा, मेले हूँ लार क्यों रे गेला? तो वा नखत बना री कृपा है। बोली पली ने धाम की।